हनुमान जी से बलिष्ठ केहू बान हाँ हनुमान जी और देवता चीतन धरई हनुमत से ही सर्व सुख तो हनुमान जी ले बलिष्ठ केहू बाना तो हनुमान जी के दरबार में चल चलो अतनी भाव लग जाए का ना तैसे कि जे हनुमान जी के माने की स्वयं शंकर भगवान रुद्र देह तजिने है बस हरते भी हनुमान काय खाती राम काज लगी तब अवतारा सुनतई भयऊ पर्वता कारा इस भक्त कहले का कि जे कर राम काज हेतु अवतार जी अजे कर से नूरे से हो खेला सिंगार जी अब विचार करी हमनी के सिंगार का हो सोना चांदी गहना गुड़िया कपड़ा लता पाउडर क्रीम हनुमान जी के सिंगार सोना चांदी गहना गुड़िया कपड़ा लता पाउडर क्रीम हनुमान जी के सिंगार हो घीव में बोर के सेनुर जोतने घोष दो हनुमान जी उतने जान ले कि हम सुंदर लागता नहीं आई कब से भाई कब से एक खाली माई सीता मांग में सिंदूर लगावत रही अतले हनुमान जी पहुंच गए पूछ देले माई माई लगावला से फायदा सिंदूरा से का फायदा कहली कि तारा प्रभु जी के उम्र लम्बा होला कहले कि औरी तो कहली कि देखे ले तो खुश हो खेले हनुमान जी दिमाग लगावे लगले ओ भगवान के प्रसन्नता के राज एजा छिपल सेनुरा में हनुमान जी सोचले कि कोही कि इतना हम रोज सेवा करीला हमारा के देख के भगवान को यो मुस्का लेना आ जब माई सोझवावेली तो मुस्की मारे लगले तेहनु कारण बा सिंदूरवे नु तो हनुमान जी सोचले कि होतनी ऐसा लगावो तो इतना भगवान खुश रहता रे हनुमान जी सेनुर के गोदामे में ढुक गई सेनुर के गोदामे में ढुक गई आ निकलले तो ऊपर से नीचे तक ले मैं सेनुरे सेनुर माने लेप ले सेनुरे भर देह लगा ले आ वही देह भगवान का लगे चल गई वही देह भगवान के नजर पड़ल कि हां चाल ढाल तो हनुमाने के बुझाता लेकिन ऊपर से नीचे तक ले लाले लाल भइल बाड़े तो भगवान सोचनी कि हमरा के प्रसन्न करे खातिर हनुमान सिंदूर से नहा लेले बड़े तो भगवान ठठा के हंसनी भगवान के हौसल हनुमान जी देखले तो सोचले कि देखो देखो रोज सादा सादी आवत रही तो मुस्कातो ना रहनी है आए बरा सेनुरा घोष के आइल बानी त कतना यहाँ के खुश भइल बानी तो हनुमान जी सोचले कि जब रौरा नीमन लागता तो हमरा ही बेरा ना हमरा रोजे रोजे हनुमान जी रोजे सिंदूर लगावे लगले आजो जहाँ जाई हनुमान जी के सिद्ध पीठ जहाँ बा तहाँ सिंदूरिया हनुमान जी बाड़ी कहाँ अयोध्या हनुमानगढ़ी हेड ऑफिस हनुमान जी के साक्षात रही 24 घंटा ओकरा बाद बनारस संकट मोचन हनुमान मंदिर सिंदूरिया हनुमान जी जो हनुमान जी रही और साला सरबाला जी हो जाए तो जो सिंदूरिया हनुमान जहाँ हनुमान जी के सिद्ध पीठ बहुजा सिंदूरिया हनुमान जी बन ध्यान दे ऐसे कहे के भाव बाका कि जे कर राम काज हेतु अवतार जी से नूरे से हो खेला सिंगार जी हम ता चरना कमलावा में गिर हो कपी जी महावीर के भजी हम ता चरना कमलावा में गिर हो कपी जी महावीर के भजिए ओरिए ओरिए मधु चूए
मंगल मूर्ति हाँ तन दोगुन में आ जा मंगल मूर्ति आ मारुति नंदन आ सकल मंगल मूल मंगल मूर्ति मारुति नंदन सकल मंगल मूल निकंदन सोहे स्वर्ण से ललेखा शरीर हो कपि जी महावीर के भजी सोहे स्वर्ण से ललेखा शरीर हो कपि जी महावीर के भजी कि पवन तनय बल आ पवन समाना आ बुद्धि विवेक विज्ञान निधाना तनय बल पवन समाना बुद्धि विवेक विज्ञान निधाना रामा शंकर संगे शिवानंद मिसिर हो कपि जी महावीर के भजी रामा शंकर संगे शिवानंद मिसिर हो कपि जी महावीर जब सुमिरन समापन करते जा दूना हाथ उठा के आ सब लोग लक्ष्मी मैया के जयकार बोले दूना हाथ उठा के सब लोग दूना हाथ उठा ले जे बा लक्ष्मी माता के नाम पर दूना हाथ उठा ले सब लोग दूना जे करा के माई दू गो हाथ देले बाड़ी सब लोग हाथ उठा ले आ जोर से जयकार बोले के बा प्रेम से बोली लक्ष्मी माता की हाथ ऊपर रही हाँ तनी मन लहे लहे ताली बाजी का कि लक्ष्मी मैया के जयकार यार तनी प्यार से